नवाज शरीफ ने एक मुतालबा दोहराया है कि उन पे जो एक लाडले का टैग लगाया जा रहा है या लगा हुआ है वो ख़त्म किया जाए इलेक्शन आने से पहले। तो आप समझते हो ये टैग ख़त्म हो जाएगा या इस पर कुछ कहेंगे? नहीं, ये कुछ टैग थोड़ा होता है भाई। लाडला या आप होते हैं या नहीं होते हैं भाई। आप तो लाडला नहीं, आप तो सुपर लाडला हैं भाई। मुझे बताएं कि एक इश्तिहारी मुजरिम किस हैसियत से डॉक्टर फैसल हाई कमिश्नर, उसको उस वक्त तक इश्तिहारी मुजरिम था, है भी, उसको प्रोटोकॉल दे रहा है और किसके हुक्म से उसको बयानिया याद करा रहा है। और वो अगर अपनी मर्ज़ी से कर रहा था, यानी ताकतवर लोगों के कहने पे नहीं कर रहा था, या ये जो बी टीम बैठी हुई है काकड़ साहब की, इनके कहने पे नहीं कर रहा था, तो क्या उसके ख़िलाफ़ एक्शन हुआ? और अगर नहीं हुआ तो सुपर लाडले तो आप हैं। फिर आप महीना पहले कोई बयानिया और कर रहे हैं। वो जो आँख की तारा है, आँख का तारा, शहबाज शरीफ को 8 घंटे नहीं हुए थे पाकिस्तान में पहुँचे हुए, ऐसे भागम भाग गया कि शायद बूट पहनने की भी उनको फुर्सत ना मिली हो, कपड़े तब्दील करने की भी फुर्सत ना मिली हो, और बिल आखिर वो बयानिया तब्दील करके वापस ले आया। और आज के आके अब वो कबूतर उड़ाए जा रहे हैं, वो भी ज़ोर ज़बरदस्ती के, और इस अंदाज से इदारों को इस्तेमाल किया जा रहा है। इस्लामाबाद हाई कोर्ट ने क्या कमाल किया, उसने कहा ठीक है प्रोटेक्टिव बेल हमने दे दी, लेकिन आज के बाद ये किसी और के लिए नहीं होगी, सिर्फ ये नवाज शरीफ के लिए थी। अगर ये आप लाडला नहीं हैं तो मुझे बताएं कि तो फिर लाडला होता कौन है? वो स्कूल के बच्चों को लगाया जा रहा है कि नहीं जनाब इसमें इमरान खान की उसकी नवाज शरीफ की तस्वीरें उसके ऊपर डालें। तो वो कौन था, किसके कहने पे हो रहा है? फिर आप देखेंगे वो CCPO जाकर सलूट कर रहा है जिसकी जिम्मेदारी थी कि उसको गिरफ्तार करे, और वहीं अगले दिन जो सामने हाई कोर्ट के हुक्म से हम जलसा कर रहे हैं, सबको गिरफ्तार कर लिया। तो लाडले के लिए वो ख़ुद एक टर्मिनोलॉजी इस्तेमाल करते थे, खलाई मखलूक। खलाई मखलूक के कारनामे नज़र आते हैं, खलाई मखलूक खुद नज़र नहीं आया करती। खलाई मखलूक के कारनामे, जिस तरह लोरी दे रहे हैं इसको उठा उठा के अपनी गोद में, वो लोरी आपने देख ली है। कौन सी जगह है जहाँ लोरी इनको नहीं मिली? भाई अगर 2-4 रोज़ 10-20 दिन के लिए आप जेल में चले जाते तो आइन और क़ानून की बालादस्ती का तस्वर तो कम से कम हो जाता, इंसाफ का कत्ल होता हुआ नज़र तो ना आता ना। और कमाल की बात है, हमारे चीफ जस्टिस साहब वो इंसाफ, इतना रैपिड इंसाफ देने के लिए तैयार बैठे हुए हैं नवाज शरीफ साहब को, और इतना सुस्त रफ्तारी से केसेस और वो हमारे ख़िलाफ़ उसी अंदाज से नाइंसाफ़ी देने के लिए बैठे हुए हैं वो इमरान खान को। तो अगर ये जो दोहरा मेयार है कानून और आइन का और इंसाफ का, वो सारी दुनिया देख रही है, आप भी देख रहे हैं, मैं भी देख रहा हूँ, कौम भी देख रही है। और अगर ये फिर भी आप सुपर लाडला अपने आप को नहीं मानेंगे, आप तो पूरे टीवी चैनल्स पे इनके सारे बंदे बैठ के दावा करते हैं और फ़ख्र महसूस करते हैं, हाँ जी हम लाडले हैं। और इमरान उसमें शहबाज शरीफ ने क्या कहा था, हाँ जी मैं एस्टेब्लिशमेंट की आँख का तारा हूँ, खुद का, और मुझे इस पर बड़ा फ़ख्र है। और वो तो जब फ़ख्रिया आप कहते हो और उसकी आँख का तारा बन के आप यहाँ आए हो, लेकिन जब पब्लिक ने आपको रिफ्यूज़ कर दिया, आपको धुतकार दिया, तो अब आप कोई और इलामिया तीसरा क्रिएट करने की कोशिश कर रहे हैं। यानी एक लंदन में, ये सारा कुछ लंदन एग्रीमेंट का हिस्सा है। उस लंदन एग्रीमेंट के मुताबिक अब न सिर्फ इनको बर्दाश्त करना पड़ेगा, बल्कि इनकी वो नालायक औलाद, अब मरियम नवाज को मैं सुन रहा था, क्या कहती है, अब तो कोई मुल्क साइफर नहीं भेजा करेगा। यानी कोई इतनी अनपढ़ एक शख्सियत हो सकती है, मुझे अफसोस से कहना पड़ता है कि साइफर होता क्या है आपको ये भी नहीं पता, और इस तरह की गुफ्तगू। और उसके बावजूद ये कहते हैं कि हमारी ये जो नालायक, अनपढ़ और करप्ट औलाद है उसको भी बर्दाश्त करें। तो क्या लोग इसको बर्दाश्त कर रहे हैं? फिर ये किंगडम तो नहीं है जब आपका मरना जीना इस मुल्क से बाहर, जब आपकी प्रॉपर्टी इस मुल्क से बाहर, जब आपके बच्चे इस मुल्क से बाहर, जब आपका सारा सरमाया इस मुल्क से बाहर, तो यहाँ आप आते किस लिए हैं? और कौन, जब जिस आवाम को, पब्लिक को, ओवरसीज़ को, इंटरनेशनल इन्वेस्टर को ये पता है कि पैसा इनका बाहर पड़ा हुआ है, तो वो अपना पैसा लेकर के यहाँ इन्वेस्टमेंट करने के लिए क्यों आएंगे? तो ये वो दोहरा मेयार है जो लोग इनको देख चुके हैं। ये अब ये किस्सा पारीना हो चुके हैं। इसलिए मैं समझता हूँ कि आज अवाम को जो शऊर दिया है इमरान खान ने, ये सबसे बड़ा एसेट है अवाम का। रद्दअमल था, क्या तसल्ली बख्श जवाब दिया गया, और क्या आज की मुलाकात के बाद आप मुतमईन हैं कि आप लोगों को लेवल प्लेइंग फील्ड दे दी जाएगी? एक बात होती है अल खामोशी नीम रज़ा। उन्होंने हमारी बात से इत्तेफाक तो किया लेकिन जवाब नहीं दिया, और उनको ये भी बताया गया कि जनाब आपको हमारा डेजिग्नेटेड वफद भी मिल चुका है, आपको एप्लीकेशन और लेटर्स भी दे चुके हैं। उन्होंने कहा हाँ हमें मिली हैं और आपका वफद भी मिला है।
لیکن آگے کچھ نہیں کہا. ہاں یہ کہا کہ الیکشنز ہوں گے. میں نے کہا وہ تو سپریم کورٹ نے کہا ہے کہ پتھر کی لکیر سمجھیں, لہٰذا وہ تو سپریم کورٹ کا حکم ہے, الیکشن تو اب ہوگا. لیکن جو اصل آپ کی آئینی اور قانونی ذمہ داری ہے وہ کانسٹیٹیوشنل اوبلیگیشن ہے, یہ آپ کا اختیار یا حق نہیں ہے. آپ کی بنیادی ذمہ داری ہے کہ آپ لیول پلینگ فیلڈ دیں, اس کے بارے میں وہ خاموش ہے. تو خاموشی کے بعد آپ نے دوبارہ کاؤنٹر کوشچن نہیں کیا کہ آپ خاموش کیوں ہیں, اب اس کا جواب دیجیے, ہمیں بتائیے, ہمیں کانفیڈنس میں لیجیے؟ جی اس کے بعد بھی ریپیٹ کیا, ان کو ریکویسٹ کی, اور انہوں نے اس کے بعد بھی خاموش رہے. لیکن یہ ضرور کہا کہ ہم کچھ کریں گے. اب کیا کریں گے جب تک کوئی رائٹنگ میں آرڈر نہ آئے, جب تک کہ اس کو وہ واقعی امپلیمنٹ نہ کریں آئین اور قانون کی پاسداری کے لیے, تب تک تو ہم ابھی خاموش ہی رہیں گے نا. لیٹ دیم پاس اینی آرڈر. اگر وہ نہیں کرتے ہیں تو اپنی کانسٹیٹیوشنل ذمہ داریوں سے وہ نیگلیجنٹ ہوں گے, وہ عہدہ برآ نہیں تصور کیا جائے گا. کوئی آل پارٹیز کانفرنس, کوئی مشاورتی عمل شروع ہونے جا رہا ہے؟ پی ٹی آئی لاسٹ ویک ہم نے دیکھا کہ کچھ باتیں چل رہی تھی کہ پی ٹی آئی نے ایک مذاکراتی کمیٹی بھی تشکیل دے دی ہے جو کہ دیگر پارٹیز کے ساتھ بیٹھے گی, لیکن ابھی تک کوئی پیش رفت سامنے نہیں آئی اس میں. لیکن جب بھی پیش رفت آئے گی آپ کو سب سے پہلے انفارم کریں گے. لیکن جو پیش رفت میں نے آپ کو پرسوں بتائی تھی وہ کل آپ نے وائٹ پیپر کی صورت میں دیکھ لی. وہ آپ نے ایک جو کمپیریزن ہم نے کر کے دیا ہے جو فگرز کی روشنی میں, فیکٹس اینڈ فگرز کی روشنی میں, لیٹ اٹ بی کاؤنٹر. کوئی بھی پارٹی اس کا اگر کاؤنٹر پیپر جمع کرتی ہے تو پھر آپ اس کو کمپیریزن کر لیں. لیکن ہم نے پبلک کو بتا دیا کہ ہمارا کیا ارادہ ہے اور اس وقت کی فیکٹس اینڈ فگرز ایکچولی ہیں کیا. تو آپ نے کہا کہ آپ کو پیش رفت کے حوالے سے بتا دیا جائے گا, تو کیا ہوم ورک ہو رہا ہے, بیک ڈور رابطے ہو رہے ہیں, کوئی اس پر کام ہو رہا ہے مشاورت کے لیے؟ جی ابھی تک میرے نالج میں نہیں ہے کہ کوئی ایسا کچھ سنجیدہ یا سیریس ایسی کوئی انفارمیشن ہو جو میں آپ کے ساتھ پاس آ. اچھا سر یہ بتائیے گا کہ آپ جو مطالبہ کر رہے ہیں لیول پلینگ فیلڈ کا, تو کیا آپ الیکشن کمیشن سے مطالبہ کر رہے ہیں یا کسی اور سے؟ اور اگر الیکشن کمیشن سے کر رہے ہیں تو کیا الیکشن کمیشن اتنا پاورفل ہے کہ وہ آپ کو وہ فیلڈ پرووائڈ کر سکے؟ دیکھیں آئین کے مطابق ان کی ذمہ داری ہے, کانسٹیٹیوشنل اوبلیگیشن ہے آرٹیکل 218 کے مطابق, آرٹیکل 220 کے مطابق کہ یہ فری فیئر اینڈ ٹرانسپیرنٹ الیکشنز کرائیں. اس کے لیے تمام وہ ارینجمنٹس کریں اور تمام ادارے پابند ہیں ٹو ایکٹ ان ایڈ آف دی الیکشن کمیشن. یہ ہے کانسٹیٹیوشن کی پاور. اب کانسٹیٹیوشن کی پاور سے اوور اینڈ ابو کوئی اختیار اور طاقت استعمال کرتا ہے تو پھر ان کی ذمہ داری ہے. اگر یہ اپنی چیئر کے ساتھ, اپنی کرسی کے ساتھ, اپنے عہدے کے ساتھ وفا نہیں کر سکتے یا اس کے مطابق اپنی ڈیوٹی پرفارم نہیں کر سکتے, تو آپ نے دیکھا پچھلے دن چیف جسٹس نے یہ کہا کہ جو شخص اپنا عہدے کے مطابق اپنی ڈیوٹی پرفارم نہ کر سکے اس کو ریزائن کر دینا چاہیے. اور اگر ریزائن بھی نہیں کرتے ہیں تو پھر میرا خیال ہے کہ پھر آئینی ذمہ داریوں کے بارے میں سوال تو ہوگا.